अस्मिन् अंतरिक्षे भवाहदि नीलग्रीवासितकण्ठ तद्भात्थर समातरः ये वृक्षेषु तस्पिञ्जर विलोहितः ये भूतानृतिः कपद्दिनः ये अन्नेषु विबद्धन्ते पात्रेषु कृतासु रभ्रो ये शुक्रसङ्गरः दशप्रदेशतातिपृष्ठे विष्णो जिष्णोयाचने जम्भे ददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्यो वृक्षेमामृतात् तादज्ञस्य मय्याय स्वामी तमिदं शास्त्रते प्रातः यज्ञस्य विजामहे मृत्युवे स्वाहा अपमृत्युंहे शान्ति ओम शान्ति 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 स्वञ्च मे मयञ्च मे प्रियञ्च मे कामच्च मे कामनच्च मे सौमच्च मे भद्रञ्च मे यशच्च मे भगिञ्च मे द्रविणञ्च मे चोदच्च मे आत्मा च मे तन्निश्च मे वर्मा च मे ज्येष्ठिञ्च मे आधिपतिञ्च मे मन्यश्च मे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतिः दैवीं सत्यदत्तनः तत्यरमानुषेभ्यः ओम निधनपतये नमः निधनपदान्तकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरलिङ्गाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः ज्वलाय नमः ज्वललिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः वरदाय नमः धर्मलिंगाय नमः एतत्पवित्रम् ओम नमस्ते हस्तभगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय कालाग्निकालाय कालाय रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वर शिवाय सदाशिवाय देवाय नमः ओम अघोरेभ्यो